कोरोना संक्रमण से बीरगंज में था एक जने की मृत्यु। पिछला 24 घंटा में 9 से 2 कोरोना संक्रमित बढ़ल। संक्रमित की संख्या 47,236 पुगल। सरलाही में एकेपालिका में 76 जने कोरोना संक्रमित बढ़ल। संक्रमित होने वाला के संख्या वहाँ 18 से 80। कांग्रेस महामंत्री डॉक्टर शशांक कोरेला के कोरोना संक्रमण पुष्टि। साउथ इंडियन फिल्म के चर्चित कलाकार रेड्डी के निधन। सुशांत सिंह के प्रेमिका रिया चक्रवर्ती गिरफ्तार। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमारे पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता नहीं। हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। कोरोना संक्रमण से बीरगंज में था एक जने की मृत्यु भइल बाटे। बीरगंज हेल्थ केयर अस्पताल के अनुसार महागढ़ नगरपालिका 10 के 60 वर्षीय पुरुष के बीतल रात 10:05 में मृत्यु भइल बाटे। गत 14 सावन में स्वाब संकलन करके परीक्षण कैला पर तहाँ उहे दिन उनका में कोरोना पुष्टि भइल रहे। अस्पताल के अनुसार उक्त पुरुष में कोरोना के साथे टाइप 2 डायबिटीज लगायत के समस्या भी रहल रहे। देश भर कोरोना संक्रमित प्रहरी के संख्या बढ़त गई बाटे। अभी तक 3 डीआईजी सहित संक्रमित प्रहरी के संख्या 23 से 4 पुगल। प्रहरी प्रवक्ता एसएसपी कुंवर कड़ायत जानकारी दिल बानी। ओमधे 1016 जने डिस्चार्ज भइल बानी। अभी 13 से 4 जने सक्रिय संक्रमित रहल बानी। जौना में काठमांडू उपत्यका के मात्र 7 से 73 प्रहरी कोरोना के सक्रिय संक्रमित बानी। ऐसे ही प्रदेश नंबर 1 में 142, प्रदेश 2 में 64, बागमती प्रदेश में 72, गंडकी में 83, प्रदेश 5 में 109, कर्नाली प्रदेश में 44 और सुदूर पश्चिम प्रदेश में 17 जने प्रहरी सक्रिय संक्रमित रहल। प्रवक्ता कड़ायत जानकारी दिले बानी। पिछला 24 घंटा में 9 से 2 कोरोना संक्रमित बढ़ल बानी। आज स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जगेश्वर गौतम से देश भर 9 से 2 संक्रमित थपल गई जानकारी दिले बानी। इस संगे देश भर कोरोना संक्रमित की संख्या 47,236 पुगल बाटे। उमधे सक्रिय संक्रमित की संख्या 14,868 रहल बाटे। ऐसे ही पिछला 24 घंटा में 2,287 जने डिस्चार्ज भइल बानी। अभी तक 32,964 जने डिस्चार्ज हो चुकल बानी। अभी तक डिस्चार्ज होने वाला का दर 68% रहल बाटे। पिछला 24 घंटे में देश भर के प्रयोगशाला सब में 10,611 जने के पीसीआर परीक्षण कल गई बाटे। आज तक 7,01,000 पीसीआर परीक्षण कल गई बाटे। सरलाही में आज एकेपालिका में 76 जने कोरोना संक्रमित व्यक्ति बढ़ल बाटे। आज बढ़ल गई 76 जने कोरोना संक्रमित कोडैना गांवपालिका रहल। जिला स्वास्थ्य कार्यालय सरलाही के जन स्वास्थ्य निरीक्षक सुशील झा जानकारी दिले बानी। भादो 14 गते विभिन्न संघ संस्था, बैंक तथा वित्तीय संस्था, प्रहरी, कैदी, व्यापारी लगायत के गांवपालिका कर्मचारी करके 296 जने के स्वाब संकलन करके कोरोना परीक्षण के खातिर राष्ट्रीय जन स्वास्थ्य प्रयोगशाला टेकू काठमांडू भेजल गई रहे। 160 जने कोडैना आ 136 जने फूल परासी करके 2 जगह में स्वाब संकलन कल गई रहे। आज एक दिन 76 जने कोरोना संक्रमित के पुष्टि भइल। जन स्वास्थ्य निरीक्षक झा जानकारी दिले बानी। स्वास्थ्य कार्यालय के तथ्यांक अनुसार काल तक जिला कोरोना संक्रमित होने वाला के संख्या 18 से 4 रहे। आज के 76 जने थपल कोरोना संक्रमित होने वाला के संख्या 18 से 80 पुगल बाटे। बीतल रात परसा में 2 जने विवाहित महिला फांसी झूल के आत्महत्या कल बाड़ी। परसा के पोखरिया नगर पालिका वार्ड नंबर 9 और 10 के 2 महिला फांसी झूल के आत्महत्या कल बाड़ी। वार्ड नंबर 9 सेमरवारी में रहे वाला श्याम किशोर प्रसाद तुरहा के पत्नी 25 वर्षीय पूजा देवी के उहे पालिका के वार्ड नंबर 10 में रहे वाले निरंजन पटेल के पत्नी 35 वर्षीय विधांती देवी आत्महत्या कल। इलाका प्रहरी कार्यालय पोखरिया के प्रहरी निरीक्षक चंद्र सिंह जानकारी दिले बानी। जनकपुर के एक युवती के साथ सामूहिक बलात्कार भइल बाटे। जनकपुर धाम उपमहानगर पालिका 21 से रहे वाला 17 वर्षीय लड़की के गांव के ही 3 जने बलात्कार कल पीड़ित युवती से प्रहरी में उजरी दिहल गई बाटे। घर में केहू ना भइल बेरिया। भादो 21 गते बीतल रात 12 बजे गांव के ही 30 वर्षीय मनुआ राउत लगा 3 जने युवा बलात्कार कल पीड़ित लड़की बतैली बाड़े। पीड़ित लड़की के उजरी के आधार में उनका मेडिकल जांच करावल गई बाटे। घर के लोग केहू ना रहला पर नातेदार के ब्याह में महोत्तरी गैल बेरिया दारू पी के उक्त युवक सब घर में ही प्रवेश करके बलात्कार कल पीड़ित युवती बतैली बाड़ी। सामूहिक बलात्कार भइल युवती के उजूरी के आधार में मुनवर राय अमात्य के प्रहरी नियंत्रण में ले बाटे। सिराहा के मिर्चिया नगर पालिका छोरा वाला 36 वर्षीय रुना देवी पूर्वे अपन घर के रूम में मृत अवस्था में मिलल बाड़ी। झापा के मिर्चीनगर नगर पालिका 8 वाले 60 वर्षीय कर्मी उराऊ उहे नगर पालिका 5 घोड़ा जिंग स्थित चाय बागान में आज से मृत अवस्था में मिलल बाड़ी। तनहू के व्यास नगर पालिका 10 खरे स्थित जंगल के रास्ता में उहे जगह के रहे वाला 50 वर्षीय शांति माया सुनार
आज मृत अवस्था में मिलल बड़ी। घटना के संबंध में स्थानीय प्रहरी आवश्यक अनुसंधान कर रहल बा। निषेधाज्ञा के समय में भी गैर कानूनी तरीका से लुका छिपा के भारत से अवैध तरीका से आदमी घुसा रहल अवस्था में प्रहरी 2 व्यक्ति के पकड़ाव कइले बाटे। सशस्त्र प्रहरी बल बीओपी अमरपट्टी से खटल प्रहरी के टोली से भारत से अवैध ढंग से निषेधाज्ञा के समय में आदमी नेपाल ले रहल खोजे के अवस्था में 2 मोटरसाइकिल सहित 2 व्यक्ति के पकड़ाव कइले बाटे। पकड़ाव करे वाला में बिनवासिनी गाउँपालिका वार्ड नंबर 4 निवासी प्रमोद चौरसिया राम नारायण दास रहल बानी। भारत से आ रहल आदमी सबके भारत के तरफ ही फरार भइल सशस्त्र प्रहरी बल बीओपी अमरपट्टी के प्रहरी निरीक्षक निरंजन कार्की बतौले बानी। बारा के कलैया बाजार में विभिन्न दवाई के दुकान सब म्याद बीतल दवाई सब बिक्री वितरण कर रहल खुलासा भइल बाटे। कोरोना महामारी के मौका देख के उपभोक्ता सबके दवाई के दुकानदार सब म्याद बीतल दवाई वितरण कर रहल बा। काल बारा के कलैया उपमहानगरपालिका वार्ड नंबर 4 बघवन के मनोज कुमार जायसवाल से मुड़ी दुखैला पर दवाई किने गईले पर म्याद गुजरल दवाई दिहल वहाँ के बतल बनी। कलैया में वाणिज्य बैंक के नीचे रहल पुराना दादा कहल जाए वाला नाम से संचालित रहल उक्त दवाई के दुकान से म्याद गुजरल दवाई दिहल गईल जायसवाल बतैले बनी। नेपाली कांग्रेस के महामंत्री डॉक्टर शशांक कोइराला के कोरोना संक्रमण पुष्टि भइल बाटे। काल संझिया स्वाब परीक्षण के खातिर एम्स अस्पताल में दिहल गईल आज सवेरे 11 बजे आयल रिपोर्ट में भी उनकर रिपोर्ट पॉजिटिव आयल रहे। ओकरा बाद फिर सवेरे स्वाब संकलन कल गेल रहे। कुछ बेर पहले आयल रिपोर्ट में भी उनकर नतीजा पॉजिटिव आयल बाटे। शशांक के बुखार आने बाद स्वाब परीक्षण कल गेल रहे। परिवार के अन्य सदस्य सुरक्षाकर्मी करके 11 जने के स्वाब स्टार अस्पताल में परीक्षण के खातिर दिहल गईल बाटे। कोरोना संक्रमण भइला पर भी कोइराला में कोनो लक्षण देखल गेल नइखे। उनकर स्वास्थ्य अवस्था सामान्य रहल स्वकीय सचिव भरत तिवारी जानकारी दिले बानी। बादल खबर में अभी खातिर समय भइल बाटे कुछ व्यापारिक विश्राम के। चलईसरा मेला सेमरवन गढ़ बजरिया बड़ा सुंदर बनगरिया चल देखते में मनवा लोभा जाई हो। अपने सुन रहल बानी बॉर्डर के आवाज रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज सिमरौनगढ़ 12। कहवा से चली हम कौनी डगरिया कैसे पहुँची वो नगरिया कबले चली मोरा पैया दुखा जाई हो। धान काटे वाला हो गई जाना जुटी मिलते नहीं खे का करी कैसे हुई कुछ समझे नहीं खे आवत। कहाँ रहे नी जी मालूम कुछ नहीं खे का जमाना कहाँ से कहाँ पहुँच गई। अरुआ अभी हसुए से कटनी के बात करता नहीं। चल न जाई अपने नगर पालिका के हरियरपुर में गब्बर यादव जी की यहाँ अब के नया नया धान गेहूँ काटे वाला कंपाउंड मशीन लियल बनी। शोभे खेतवा में धान मुस्की मारे जी हाँ किसान भाई धान उपजा लेहल बड़का बात नहीं खे। मेघ बुनी से बचा के जल्दी से घर में राख लेहल बड़का बात बा। आई तबे हो सकता जब अपने हरिहरपुर के गब्बर यादव भाई के कंपाउंड से धान कटवाए। छोट कोला होके या लम्हर कोला दोतरा धान होके या भदई सरियन चाहे गेहूं अब मात्र 3000 के घंटा पर काटे वाला मशीन आ गई। पोरा में धान के कोनो शिकायत ना बढ़िया पोरा धान अलग खाखड़ा अलग धान ओसावे के भी नो जरूरत। साथे खेत से माटी उठावे खातिर भी संपर्क कर सकता नहीं। बोझा बंधवाते हो हाथ क्यों तुमल रहा है। त सोचत का बानी जल्दी से फोन करी गब्बर यादव चाहे चंदन जी के लगे। मोबाइल नंबर बाटे 9811966659 आ 981118925150। प्रोप्राइटर राजदेव प्रसाद यादव हरिहरपुर। सबसे भूसा निकल रहा है। खुल गईल आ गया जी हाँ तराई में पहल का बेर ऑनलाइन शॉपिंग मार्केट kolbibazaar.com ऑल नेपाल होम डिलीवरी के साथ में खुल गई। आखिर kolbibazaar.com है का? वो डिजिटल मार्केट है जहाँ से अपने कोनो भी सामान जैसे कपड़ा में महिला पुरुष अब बच्चा के कपड़ा इलेक्ट्रॉनिक्स आइटम में मोबाइल लैपटॉप कंप्यूटर घड़ी साथ कॉस्मेटिक आ किचन के सभी सामान या कोनो भी किस्म के प्रोडक्ट ऑनलाइन खरीद सकतानी जौन बिना कोनो डिलीवरी चार्ज के अपने के घर तक तुरंत पहुँची। और यहाँ से खरीदला पर हर प्रोडक्ट ओरिजिनल अब मार्केट से सस्ता मिली। इतने ना ई सेवा आ खलती एप्लीकेशन से अपने ऑनलाइन पे भी कर सकतानी। लेकिन हम एकरा के देखेम कैसे? जोन भी सामान देखे के चाहतानी नेट के माध्यम से कंप्यूटर लैपटॉप या मोबाइल पर देख सकतानी साथे फेसबुक पर भी देख सकतानी। एड्रेस बा kolbibazaar.com यानी KOLBIBAZAR.com।
अगर इतना कैला के बावजूद भी ऑनलाइन बुकिंग होके नहीं के सकत तो अपने मोबाइल से जानकारी ले सकतानी। प्रवीण प्रकाश सहनी 9823466602, शाह हुसैन 9891955727। इ तो बहुत बढ़िया सर्विस बा। तो सोचत का बानी ई लॉकडाउन में घर बैठल सामान के ऑर्डर आजवे करी। 100% रिफंड आ रिप्लेसमेंट के सुविधा। आपका अपना ऑनलाइन डिजिटल मार्केट kolbibazar.com ऑल नेपाल होम डिलीवरी सर्विस के साथ। का हो देखतानी बड़ा सनसनाइल, कहीं लंबा चौड़ा सफर में निकलल बड़ा का? हाँ, घर में बनवातानी, वही में वायरिंग आ प्लम्बर के काम करवावेला जातानी मिस्त्री खोजे। एकरे के नु कहल गइल बा कि गिद्धवा के 100 कोस दूर लौकेला मगर अपन लगही में ना है। मर्दे काहे उसे कहता हो? ठीक है तो कहता वायरिंग के काम होके चाहे प्लम्बर के बाहर खोजे गइला के काज जरूरी बा। चल न जा अपने छोटका इटवाल में संजय मिस्त्री आ परवेज मिस्त्री के लगे। बड़ी मौका पर भेटा गइल है भाई हो, ना तो आज हम दिन भर बगवाइते रह जाती। जी हाँ, घर के वायरिंग के काम होके या प्लम्बर की, चाहे जिप्सन वायरिंग या छत ढलान में पाइप बिछवावे के होके तो याद करी छोटका इटवाल के संजय मिस्त्री आ परवेज अंसारी जी के। संपर्क स्थान छोटका इटवाल कोल्ड स्टोर के पास। मोबाइल नंबर बा 9891373479 आ 9891763391। कम रेट में निमन काम। चलैसरा मेला सेमरवन गढ़ बजरिया बड़ा सुंदर बनगरिया चल देखते में मनवा लोभा जाई हो। अपने सुन रहल बानी बॉर्डर के आवाज रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज सिमरौनगढ़ 12। कहवा से चली हम कौनी डगरिया, कैसे पहुँची वो नगरिया, कबले चली मोरा पैया दुखा जाई हो। विश्राम के बाद बादल खबर में फिर से स्वागत बाटे। अब बाकी के खबर। साउथ इंडियन तेलुगु चलचित्र के चर्चित कलाकार जयप्रकाश रेड्डी के हृदयघात के कारण निधन भइल बाटे। रेड्डी के आज 74 वर्ष की उम्र में निधन भइले भारतीय संचार माध्यम सब जनैले बाटे। आज से सवेरे वहाँ के बाथरूम में गिरल अवस्था में मिलल उनकर परिवार के सदस्य जानकारी दिल बानी। वहाँ के तेलुगु चलचित्र में अलगे स्थान बनल रहनी। रेड्डी हास्य चरित्र अभिनेता संगे खलनायक के पात्र में भी लोकप्रिय रहल रहनी। आंध्र प्रदेश के गुंटर में रहत आयल वहाँ के पुत्रुदु चलचित्र से फिल्मी करियर शुरू कर रहनी। वहाँ के समरा सिंह रेड्डी, थामा पुथीरन, प्रेमी चुकुंदाम, रा गब्बर सिंह जैसन लगायत के फिल्में बहुत ही बढ़िया काम कर रहनी। वहाँ के निधन प्रति टॉलीवुड संगे बॉलीवुड के कलाकार सब संवेदना प्रकट कैले बा लोग। भारत के लागू औषध विरुद्ध के सरकारी संस्था नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो NCB रिया चक्रवर्ती के गिरफ्तार कैले बाटे। बॉलीवुड नायक सुशांत सिंह राजपूत के प्रेमिका रिया के NCB गिरफ्तार कैले भारतीय संचार माध्यम सब जनल बाटे। कुछ समय पहले मात्र रिया के भाई सौबिक चक्रवर्ती के भी गिरफ्तार कल गल बा। सुशांत सिंह राजपूत के आत्महत्या प्रकरण में ई तीसर का गिरफ्तारी भइल बतावल गल बाटे। इससे पहले सुशांत के ही मैनेजर सैमुअल मिरांडे के भी NCB पकड़ाव कैले रहे। सुशांत सिंह राजपूत के आत्महत्या के विषय में भारत के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो CIB अनुसंधान कर रहल बा। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गए अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 29 डिग्री सेल्सियस रहल बा। इसी आज सवेरे 29, दोपहर 34 डिग्री सेल्सियस रहल रहा। आज रात में 26 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे का अनुमान कल गए बा। इसी आज सवेरे 5:47 में बेर उगल रहे तो संझिया 6:16 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। कोरोना संक्रमण से बीरगंज में थप एक जने की मृत्यु। पिछला 24 घंटा में 9 से 2 कोरोना संक्रमित बढ़ल। संक्रमित की संख्या 47,236 पुगल। सरलाही में के पालिका में 76 जने कोरोना संक्रमित बढ़ल। संक्रमित होने वाला के संख्या 18 से 80। कांग्रेस महामंत्री डॉक्टर शशांक कोरेला के कोरोना संक्रमण पुष्टि। साउथ इंडियन फिल्म को चर्चित कलाकार रेड्डी के निधन। सुशांत सिंह के प्रेमिका रिया चक्रवर्ती गिरफ्तार। 12 जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्रायोजिक मित्र रुस्तम सईद हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।